बिलासपुर के सीसीएल म डॉक्टर अंबेडकर के जयंती के कार्यक्रम म जम्मो अधिकारी मन दीन श्रद्धांजलि। कंपनी के तकनीकी सहायक ह उखर योगदान के करिन सुरता। बिलासपुर के एसईसीएल मुख्यालय म डॉक्टर भीमराव अंबेडकर के 132वीं जयंती आज मनाए गिस। ए बेरा म तकनीकी संचालन के निदेशक एस के पाल ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन। अपन संबोधन म एस के पाल ह कहिन कि डॉक्टर अंबेडकर के सिद्धांत आज भी समाज में बहुत उपयोगी हे। समाज के विकास के सोच ल लेके डॉक्टर अंबेडकर ह पिछड़े, दलित और अनुसूचित जाति जैसन समाज के तरक्की बर लगातार काम करिन। उनकर पढ़े लिखे और शिक्षित होए के सेती ही आज समाज के पिछड़ा वर्ग म शिक्षा और विकास के प्रति चेतना जागत हे। ए कार्यक्रम म एसईसीएल के दूसर बड़े अधिकारी मन घलो डॉक्टर अंबेडकर के योगदान ल सुरता करिन अउ उनला अपन श्रद्धांजलि अर्पित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।